आज बा विश्वकर्मा पूजा। आज इंद्र भगवान के भी माने जवानी आ गई बा। जो चाहत निकन कि विश्वकर्मा जी के पूजा जौन होखे अच्छा से होखे। तो देखिए आज बारिश कितना हो रहल बा। का ये अच्छा होता? ज़रूर कमेंट बॉक्स में सब लोग बताइए। देखिए आज बारिश के दिन हो गई। आज है विश्वकर्मा पूजा, जबकि साल में एक बार विश्वकर्मा पूजा आवेला। देखिए इंद्र भगवान का ही अच्छा काम करता रहे। ये कमेंट बॉक्स में सब लोग ज़रूर बताई, ताकि जब जब अच्छा काम भइल बा तब तब इंद्र भगवान ही कंपटीशन कैले बारे। यहाँ तक कि भगवान कृष्ण का साथ भी कंपटीशन कैलन कि गोवर्धन पर्वत उठावे के उनका पड़ल आ सारा लोग के रक्षा करे के पड़ल बारिश से। देखिए आज वह दिन हमनी के भी आ गइल बा कि देखिए आज विश्वकर्मा जी के पूजा बा। आज बारिश होता। बताई रहुआ लोग की पूजा कैसे हुई। इंद्र भगवान के भी कुछ दया करे के चाहिए, ताकि इंद्र भगवान के जब कोई भी त्यौहार होला तो वो अपन सूखा रखेले। हमनी के बेरा दूसरा देवता लोग के होला तो ये कंपटीशने करेले। तो ये बताइए का भगवान अच्छा काम करता रहे इंद्र भगवान? तो ये पर कमेंट जरूर करके बताएं। आज चैनल के शेयर करी, सब्सक्राइब करी, अधिक से अधिक जितना शेयर हो कर सकी। क्या ये अच्छा बात है? अच्छा ही मानी रहुआ। यदि भगवान से ना तो इंद्र से सब लोग मिल के प्रार्थना करें कि भाई आज के दिन कम से कम रहम करी, कि भगवान के भी विश्वकर्मा जी के कम से कम पूजा पाठ हो जाओ।